रसाले में खुश आमदीद सभिनी ॿुधंदड़नि खे सिक भरियो सलाम। अर्ज़ु आहे कि असांजे चैनल खे लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा। शुक्रिया। अल्लाह कारण ओठिया लेड़ा नयोम लर, नयो निमाणी पाण सी बाही झली बर, मूंखे मारी मंझ थी संदी होतन हर, कचो लायां कर केचां ओरी जीवरां, केचां ओरी केतिरियूं माज़ूरियूं मयूं, वाटियूं वेह थियूं कह ॼाणा केही विया, केचां आयो काफ़िलो जंग सुहारी जोड़, तलियारा तोॾनि खे ॻिची सूंहं मोड़, दौलत चाहियां दौड़ जे मुंहुं नयो पाण सी, झोड़ा जन झलन में हेरी लख हज़ार, लॻा वाट वणन जा पुन्हूं खे पालार, औंकी वींदा गॾिया अहिड़ी सट सवार, लंघी काल कतार तूं आहीं अॼु निहारईं, मज़माननि महरी आणी झोकिया झोक में, चाटी चंबन में विया जीअं बाज़ सटी बहरी, कोहियारो कहरी वियो निहोड़े निंड में, मूं भाइयों मूं वटि हमेशा हूंदा पिरीं, वेढ़ो ॾेई वेकिरो पहिरी विया पट, साह जनी जे सट वकियम थी वणकार में, मूं भाइयों मज़ मां हमेशा हूंदा पिरीं, कोही कमीणी हलिया कहल कयाऊं कान, ॾेई विया ॾाह खे सूरन जा सामान, जोरो रात जवान जेजूं जत करे विया, बरह मणियाईंसि बर नात सखी केर सधूं करे, घणो ॾोरियाई ॾुख सी ॾेरन लाइ ॾूंगर, वरी आयसि वर सफ़र मुई जा साब पिया, वर में कोन्हे वर ॾेरन वर वॾो कयो, निहारींदसि निकिरी बोतन कारण बर, आॾो टकर टर मतां रूह रतियूं थिए, वर वराका विच में लखी आॾा लक, हुजे आॾा हक़ से कंदा कोह कंदीअ खे, मूंखे दर्द क़दीमी वो दर्द जदीदी हब हबीबी, आलूदी आज़ार खां तोलय थियसि तबीब, शादी ॾींहुं सिहत जे ग़मीअ लाइ ग़रीब, उहां थी आहूं करियां नारो मंझि नसीब, काहिल आहियां कूड़ी रसीअ लाइ रकीब, हाज़िक आहीं हिन जो अचीं शाल अजीब, दवा आहीं दिल जी पुछ पुछ रहियसि तबीब, अल्लाह अब्दुल लतीफ़ खे कूड़े लाइ क़रीब।